डहर चलती संगी हो, आप सब झन के स्वागत। का नाम है सियान तोर? बरातू निषाद। कौन गांव? जऊ। तू बताओ रे, जौन भूत परेत टोना जादू सब कैसे होथे ह, टोनही ओनही के अपन कहूँ देखे हो वाकिया हो? नहीं देखे आँखी में हमन हा। भूत परेत ला जगा लेथन, कर लेथन काम ला। अच्छा, हाँ, कैसे जगाथा ओला? मंतर से, दवाई पानी देथन। जैसे कोनो भूत पकड़े कि पता कैसे चलथे? हाँ, आथे संदेश ना, त चल देथन। अच्छा। हाँ, तो भूत पकड़े से पता कैसे चलथे गा? भूत हा पकड़े रही, हाँ। पता चल जाथे। हाँ। और जो पकड़े हे, तेन घर वाले बताही, तब जानबो, वो घलो को। अच्छा, कुछ ऐसे गेंगियावत रहिसे, कुछ करत रहिसे, ठीक है? हाँ, हाँ। तो पता चल जाथे वो। हाँ। फिर ओकर मंत्र पढ़थव। हाँ। मंत्र कुछ बताहू क्या काठो? मंत्र? हाँ? बताओ, अब देखे जाए, का अतका दिन तो जिंदगी निकल गई। बताए से का होएगा, तुमन वो जाना ना, भुला जाओ, कल एक बार बस थोड़े होए। पढ़ देन साले एक घाव, का है वो, याद रही हो हमला। तो से मंतर कर, कैसे देथे ओकर झारे के मंतर, ओकर बांधे के मंतर पहली बता दो। बांधे के मंतर। हाँ, हाँ। चाय पिएला। बांधे के का रहिथे ओकर मंतर? बांधे के रहिथे मंतर है। हाँ। शरीर बांधे के। हाँ, शरीर बांधे के। हाँ। कैसे है? चार सूरज तीन चंद्रमा, सतगुरु सतकंठन के, मोर बांधे मोर गुरु बांधे, महादेव पार्वती काली माई बांधे, मोर बांधे से शरीर बंधा दे। एमा पूरा बंधा गे। हाँ, शरीर बंधा जाता है, अपन शरीर है। अपन शरीर है। हाँ। अब तोला कोई कुछ नहीं कर सकता। हाँ। जिहाँ भी चल देता है। हाँ, हाँ। अच्छा, दूसर के भूत ले उतारे बर का मंतर है? ओकर अलग मंतर हाकी है। कैसे है? ओकर हाकी पढ़े पड़थे अंदर। हाँ, बता ना, भूल तो बताओ। महू अब भुला देहूँगा। हाँ, देख ले जतका याद आवत तोला। हाँ। ए गुड्डू रे, जा दिला। ना। ना, जा बेटा, जा बता। ना, ना। ये वाले ना, भूतार वाले ला, कापी लाबे तो। दार वाले कापी ला जा। ते एती बैठ यार, एकरे संग बैठ ना। ते एकरे संग बैठ ना। एकरो का अभी गे रहे नहीं, तो एकरे अभी भाभी एकर यहाँ के हाँ, हाँ। कनिहा ल फूक दे कहा दिस एकरे। अच्छा। मोला बोलिस, "महाराज, कनिहा ल फुकवा के लाबे," कहिस नहीं कि नहीं कहिस? एकर का होगे तोर कनिहा में, बता। अरे कनिहा में बात बरोबर धर लेथे गा, काम से। ला ना, किताब ला, ला ना, डायरी ला। अच्छा, तो वो जब पढ़बे तो वो हा एक तो बांधे के बता देस, अपन शरीर बंधा गे। हाँ, बंधा गे, हाँ। पूरा। और वो जोन मंत्र है तो वहाँ दूसरा हटाए के। हटाए के हो। हाँ, हाँ। वो अलगे। और नहीं मिलत हो। और हटाए के मंत्र होगे। हाँ, हाँ। और का का मंत्र रहिथे? और अच्छा, एला, एखर बारे में का सुने आप मन? जैसे बोलथे कोनो टोनही मन कोनो ला मंत्र जंत्र करके मार डरथे, मारे के बाद गड़ा देथे ओला। ओला नहीं करे बाबू, मैं ओला नहीं करे, नहीं सुने हस तेला। हाँ, सुने, हाँ, हाँ। ओकर जगाथे किथे ओला। हाँ, हाँ, जगाथे, वो नहीं हो सके मोर से। अच्छा आदमी मन करही ओला गा। जगा देथे ना, लेकिन नहीं जगाए बर। हाँ, वो मंत्र है सच्चा। हाँ, सच्चा मंत्र सच्चा है, ऐसे सुने, सच्चा है। ऐसे सुने हस तेखर बारे में बताना। हाँ। कोन गाँव ऐसे वो तो कतेक ला सुरता करूँगा, नहीं हो सके। माने जगाइस की के? पहली बात, पुराना बात। पुराना बात नहीं बता सकूँ, तो बहुत लंबा चौड़ा है ना। बता ना, लंबा चौड़ा। नहीं बता सकना, भुला जाऊँ मैं। हाँ, एक तो सियाने शरीर होगे ना, तो मैं कौन गाँव में ऐसे जगाइस, तो कौन गाँव की बात है वो? आसपास के। ला घलोक नहीं बता सकम भाई मैं, हाँ। हाँ। कौन गाँव के तेला। लेकिन जगाए, मैं सुना हूँ इसने जगावा की के। हाँ, जगावा, पहली जगावत रहिस, आगू सियान मन ना, हाँ। मंत्र है, सच्चा है, पिंड है तोर कच्चा है। हाँ। वही में सब खेल है। हाँ। पिंड है, अच्छा रही, सच्चा हो ना, तो हो सकथे बरोबर। वो दे है आगे, ओखर मंत्र ला बताओ ना। यही है ना? यही का नया वाला। अच्छा, ये सब रखे हो मंत्र ला, बहुत बढ़िया। अब नंदावत जात हे ना सियान, मंत्र ला कोनो को यूज ही नहीं करत। हाँ, नहीं करत हे, सही बात। हाँ। और चेला कम से कम 20 झन होही, फिर मोला साथ नहीं देवत हे ना। चेला 20 चेला है तोर? हाँ। हाकी ल खुद तो गुड्डू नहीं चिन्हात रहे, हाकी का ना। वो दे। उतावर के। धीरे धीरे करके ना तैं खुद भुला जाबे। हाँ, हाँ, हाँ। माने यही हरे ना, हाँ, हाँ। कि मंत्र जौन है, जौन हाकी लिखे। हाकी, हाकी। हाँ। हाकी लिखाए होही। वो है ना, कुछ काम करबे, पढ़े के बेरा याद आथे, जल्दी फट से आथे। अच्छा। हाँ। जब कोनो फूकना झारना है तो। हाँ। ओ समय नहीं भुलावत। बोले, "कापी कहाँ धरे धरे, हम नहीं जाओ।" अच्छा। हाँ, नहीं जाओ। धड़ से याद आ जाए। अचानक आही नहीं, आता तो वो, बोला, "पढ़, बता," ऐसे कहा था उसने, बोला, भुला जाता। अब मैं काम करता, जग जेवारा के काम, जो तू निकालता, अच्छा, जोत उत के कइसे निकालथे? जोत कइसे होथे वो? पर ना, जोत ला बांधथन। अच्छा। वो जोत ला निकालबो गंगा स्नान लेगे ला। हाँ। तो ओला बांध के लेगबो, हाँ। मंत्र डाल के, दवाई पानी रही, जड़ी बूटी रही। अच्छा। हाँ, तेकर बाद जाही गंगा स्नान। अच्छा, चटिया मटिया के बारे में का सुना है? पहले चटिया मटिया का हे गा? वो चटिया मटिया महूँ नहीं जान सकता। नहीं, सुने हस, तेला बता ना। मैं जब सुने हूँ, तोर ले छोटे हूँ, 15 साल के। हाँ, हाँ, हाँ। मैं सुने हूँ, तैं का सुने चटिया मटिया के बारे में? वो चटिया मटिया के मंतर वाला मैं जान नहीं सका, वो ना ऐसे गाना बरोबर बना देथे, बना वाला। नहीं, गाना नहीं, हाँ। वो कैसे रहा चटिया मटिया मन? चटिया मटिया मन हा ना, हाँ। वो मन बही भूती बरोबर दिखही। अच्छा। आगू आवा चटिया मटिया नहीं। हाँ। तो वो मन हा साग भात ला निकाल के ले गए अपन। अच्छा। घर में। हाँ। अंदर घर के ला, हाँ। अब वही चटिया मटिया ख्याल है। हाँ, हाँ, वैसे, हाँ। हाँ, वही है। हाँ, हाँ, हाँ। और भात बासी निकाल और गंदगी उंदगी घलोक कर दे। गंदगी घलोक डाल दे ओमा। हाँ। नहीं रहे तो। हाँ, नहीं रहे तो डाल दे। डाल दे, हाँ, ऐसे नहीं डाल दे। चटिया में आप उल्टा ही से। हाँ। और मसान, मसान? मसान, हाँ, हमन हा रात कन देखन गा, वो सुरा रहिथे नहीं, तइसने काला रहिथे। हाँ। वो ह नहीं, कूदथे हाथ गोड़ में आदमी के, कूदथे, चचकाथे, चमकाथे। हाँ, यही वो। वो तो मिल गए मंत्र। काय मंत्र है वो? ये का वाला मंत्र है? हाँकी है। हाँकी, हाँकी माने कैसे होही वो ह? वो हाँकी का है? हाँ। यह नहीं, सांप निकाले के हाँकी हवय मंत्र। सांप माने? सांप ह अंदर में रहिथे पंचमी के दिन। अच्छा। हाँ, निकाले लगथे, वो देखाए लगथे, ऐसे ये हवय। तो बताओ कैसे हो? पढ़ो। लाल भाजी केकड़ी, उड़जान के मारो लकड़ी, चेत के संभाल के हाँक परे हनुमान के। मोर फूके मोर गुरु फूके महादेव पार्वती काली माई फूके मोर फूके से। ये भुला दो। कुछ मंत्र ला तो इसने बड़बड़ा देथे गा। हाँ। बोले के नहीं रहा है कुछ मंत्र। लाल भाजी केकड़ी, उड़जान के मारा लकड़ी, चेत के संभाल के हाँक परे हनुमान। का, ये है, भुला गे मैं, भुला गे। वो मेर सब ये हो गए, गड़बड़ हो गए। हाँ, हाँ, हाँ। काली पाटी तलमल्ली, ऊपर नरिया डीठ, गऊ पड़े घर भीतर में, चेत के संभाल के हाँक परे हनुमान के, जय हो काली माई। अच्छा। हाँ। ये है हाँक, हाँक है। हाँकी, हाँ। हाँकी। हाँ। तो ये का का आप मन दवाई पानी देत हो? एमा हाँकी में, जनरली? ये है ना, हाँकी में सब ठीक हो जाथे। अच्छा। हाँ। चेत जथे आदमी। हाँ, चेत जथे। और ओकर बाद नहीं, दवाई ववाई देथन। हाँ, जड़ी बूटी है। हाँ। और ये तोर परेतन विरेतिन मन के कैसे देथे? हाँ? परेतिन, परेतिन। परेतिन नहीं देखेन बाबू। सुने हस? हाँ, सुने हन। परेतिन मन ना अलकरहा जगह में रहिथे, मन नरवा नदिया में अलकरहा में बइठथे, ओमन ह दोपहर रात के समय, दिन के समय मंझनिया के ओमन निकलथे। हाँ, कई झन पहुँचाए हे हमार गाँव सियान मन ह। हाँ, एमन हे नरवा ना, नदिया तीर में। हाँ। ओमन रहत रहिसे पुराना। का का दवाई देथस तैं? माने फूके ल का का के? बुखार? हाँ, बुखार के हे वो, जब भूत घलोक ला हटा देथन जड़ी में। ऐसा ना? हाँ। भूत ह भी जड़ी में हट जाही? हट जाथे, हाँ। हट जाथे भूत, अब बिल्कुल तो अब भगी जाही। रुका नहीं तो मंत्र पढ़े नहीं लगा है। अच्छा। हाँ। जड़ी ल धरिस माने हो गे काम ओकर। हाँ, ओला ना, ओला पीस घस के पियाना है, आँखी मांजना है। अच्छा। हाँ, तहाँ वो कहाँ मिलथे जड़ी, कहाँ मिलथे वो? जड़ी कोनो जगह मिलथे वो? दुकान बड़े हे रायपुर दुकान में, गुप्ता दुकान है। गुप्ता दुकान में मिलथे। हाँ, मिल जाथे। ओला पूछबे, भूत भगाए के जड़ी दे के दिही, इसे नहीं जानबे तो नहीं देवय घलो। अच्छा। ये बात है। हाँ, हाँ। वो जड़ी ला ना पथरा में घस के अउ काजर बरोबर डाल दे आँखी में। अउ ओकर धो के, वो पथरा धो के ओला पिला दे। अच्छा। घसे रहिबे तेन ला। हाँ। त जय राम, भगी वो, हम नहीं रहा जाहूँ कही। ऐसे। तो पहली तो ये चिमटा उमटा है तो बकरा का नाम? वो चिमटबे नहीं, नहीं जाने, नहीं, ये बकरा नहीं है। हाँ। वो हन टस मस नहीं हो, पकड़े रही तब तक ले। अच्छा। हाँ, वो कहूँ पूरा खतम हो जाही ना, अगर है वो ठीक हो जाही, तो हाँ। चिमट पे जानी हाथ ला झटका रही हुआ। अच्छा। हाँ, कुछ नहीं। ऐसे। तो अभी भी आप मन करा सब आथे इलाज कराए बर? आथे, जब बहुत आज जानकारी है ना मोर घर, आथे जाता वहाँ। बीच बीच में आत रहिथे। हाँ, हरदम नहीं आवे, वो अचानक आही, बाई चांस। अचानक आही। गए भूत पर के जमाना घलो तो अभी ओकरे, तोर सब बैगा के काम तो ही चलथे गाँव में। हाँ, हाँ। पोले डार के बैगई, हाँ, सब, हाँ, हाँ। और तोर जंवारा निकाले के, हाँ। जंवारा ये करे, सब तही हाँ, सब जानत बस। गौरा उरा। हाँ, गौरा सब निकालता है। सब निकालथे। हाँ, सब जाते। चलो, बस्ती पूरा जानत हे। हाँ, बहुत बढ़िया। अच्छा बातचीत होगे तोर से।